दादा अॼु असांजी टॉप स्टोरी में शामिलु आहे नाणे वारो वफ़ाक़ी वज़ीर औरंगज़ेब ख़ान साहबु अॼु प्रेस कॉन्फ्रेंस कई आहे अॼु छाकाणि त कल्ह जेके मुल्क जो वफ़ाक़ी बजट आहे उहो अप्रूव थियो ॿारहं हज़ार नौ सौ असी बिलियन रुपीस जो उन खां सिंध जो बजट बि कल्ह फाइनेंस एक्ट मंज़ूरु थी सिंध असैम्बली मां उहो बि असां ॾिठोसीं को टे हज़ार पंजवंजाहु अरब रुपए जो बजट आहे उहो अप्रूव थी फेडरल गवर्नमेंट जो बजट अप्रूव उन में वॾी हिकिड़ी इंट्रस्टिंग शयूं साम्हूं आयूं आहिनि सभिनि खां पहिरीं त अॼु त औरंगज़ेब साहिबु जेका ॻाल्हि कई आहे ऐं हिकिड़े फाइनेंस मिनिस्टर जे साहब जे वात मां इहा ॻाल्हि अचणु त ख़ुदि इहो एडमिशन आहे त हिन मुल्क में छा थी रहियो आहे हू चवनि था त मुल्क में चारि हज़ार अरब रुपए जी टैक्स चोरी थिए थी फोर थाउसेंड बिलियन रुपेस जी टैक्स चोरी हिन मुल्क मां थिए केरु करे आम माण्हू त न कंदो हूंदो ग़रीब त न कंदो हूंदो मिडिल क्लास में नथो करे इन करे तव्हां त हुनखां सेल्स टैक्स वठी छॾियो था हुनजी इनकम वठी छॾियो था नओं चोरी करे थो केरु टैक्स चोरी करे थो ऐं जेकॾहिं हू माण्हू टैक्स चोरी कनि था त उनजे पोयां केरु वञण लाइ छो तयारु नाहे हीअ बजट जेका अॼु आई आहे इन्हनि जा कुझु नंबर्स मां तव्हांजे अॻियां रखणु चाहियां थो टैक्स चोरी में ख़ुदि औरंग चवनि था एफ बी आर मुलविस आहे ॿाएतालीह हज़ार जेके परचून वारा जेके वापारी आहिनि दुकानदार आहिनि उहे ॿाएतालीह हज़ार सिर्फ़ु रजिस्टर थिया आहिनि पंटीह लखनि मां अंदाज़ो लॻायो एफट जेका एफ बी आर जी आहे बिजली कंपनियूं जी नाहिली ऐं चोरी जेका थिए थी ॿिया टेक्नीकल लॉसिस आहिनि पर उनखे भोॻिणो पए थो उनखे जेको बिल पे करे थो एफ बी आर जे अफिसरनि जी करप्शन एफ बी आर जे अफ़िसरनि जी जेको सिस्टम मौजूदु न आहे ऐं अलावा डिजिटलाइज़ेशन न सिस्टम कमु भुगिणो पए थो मिडिल क्लास ऐं ग़रीब माण्हूअ खे टैक्सुनि जी सूरत में ऐं महांगाई जी सूरत में ऐं उहो ख़ुदि चारि हज़ार अरब जी चोरी जो ॿुधाइनि पिया वापारी वॾा माण्हू इन सभु टैक्स जे हुन मां निकिरी था हाणे अचूं था सिंध में सेल्स टैक्स तेरहं सैकिड़ो खां वधाए पंद्रहं सैकिड़ो कयो वियो टे सौ अरब सवा टे सौ अरब रुपिया हिन भेरे हू किथो लॻायो वियो कंदा ठीकु ॻाल्हि इनकम पर इहे जेके सेल्स टैक्स ऑन सर्विसिस आहे ख़िदमतनि टैक्स अॻे ई लागू आहे तेरहं सैकड़ो हाणे पंद्रहं सैकड़ो कयो आहे उनखां अलावा डॉक्टर जेके टे हज़ार खां वधीक फीस कनि वठनि था उन्हनि ते टैक्स लागू थींदो थी सेल्स टैक्स ऑन सर्विसिस पंजवीह हज़ार रुपया जेके इस्पताल पर डे जो ख़र्चो वठनि था इस्पताल जो कमिरो ऐं ॿिया ख़र्च उन्हनि टैक्स लागू थींदो थी उनखां होटल रेस्टोरेंट में जेकॾहिं तव्हां ज़रिए पेमेंट कंदव त तव्हांखे में रियायत मिलंदी पर तव्हांखे ख़बर आहे हिते टे

त उनजे बेस शइ त वठंदा आहिनि गुड्स जेके बि अचनि थियूं जेका बि शइ सेल थिए थी गुड्स जी सूरत में उन ते टैक्स हूंदो आहे उहो ॾींदा आहिनि किथे न किथे पर तव्हांखे चवंदा आहिनि त सही न टैक्स कोन्हे तव्हांखे वाधू टैक्स ॾियणो पवंदो त इहा हिकिड़ी चोरी थिए पई जंहिंखे रोकण लाइ असांखे पंहिंजो फर्ज़ु अदा करणो पवंदो हीअ सभु शयूं आहिनि पर हिन में हाणे जेको फेडरल टैक्स वारो मामिलो आहे इहो त हाणे वाज़िब थी वियो आहे त हीअ टैक्स जेको हीउ जेको बजट आहे हिन साल जी इहा आई एम एफ जी बजट आहे बिना शक जे

तक़रीबन नव हज़ार ॿ सौ पंजासी अरब रुपए जी थी आहे टारगेट हो नव हज़ार ॿ सौ ॿावंजाहु जो जन वधीक टैक्स कलेक्ट कयो आहे हिन साल जेको टी जून ते अॼु ख़तमु थियो उनखां पोइ मज़े जी ॻाल्हि इहा आहे त हिन में सुपर टैक्स ऐं विंडॉल इनकम टैक्स लॻायो वियो ऐं इहे ॿई वॾनि माण्हुनि जे ख़िलाफ़ु लॻा हुआ हिन मुल्क में पोएं साल उहे टैक्स खे अदालतनि हुन ते स्टे ॾेई छॾियो उहे टैक्स कलेक्ट न थी सघे जो मक़सदु वॾा माण्हू टैक्स न ॾींदा मुल्क में पोइ हाणे अदालत टे स्टेट ॾेई छॾियो आहे हिकिड़ी ॿी ॻाल्हि आहे उहे पोइ वॾा वॾा वकील करे हलाए था वञनि अदालतुनि में टैक्स नथा ॾियनि त सुपर ए, सुपर इनकम टैक्स ऐं विंडॉल इनकम टैक्स हुननि खे लॻायो वियो उहो रहिजी वियो हिननि किथां पैसा हिन साल नव हज़ार ॿ सौ पंजासी कया आहिनि सिम्पल ॻाल्हि आहे जेको चारि हज़ार पंज सौ एकवीह अरब रुपिया हुआ उहो इनकम टैक्स मां कलेक्ट थिया आहिनि सभिनी खां वधीक माना उहो इनकम टैक्स जेको माण्हू पंहिंजे पघार मां कटिजी थो वञे ॿिए पासनि खां ज़ोरी कटिजी थो वञे त उहो टारगेट जेको हुओ उहो टे हज़ार सत सौ एकवीह जो हो हिननि चारि हज़ार पंज सौ ॿारहं माना वधीक तकरीब अठ सौ अरब रुपया वधीक हासिलु कया सैकड़ो जेको आहे टारगेट खां मथे इनकम टैक्स वठि छाकाणि त इनकम टैक्स कट कटे कत, कत, वसूल करणु उते रुकियो सेल्स टैक्स में फेल थी विया आहिनि सेल्स टैक्स हासिलु न करे सघिया कस्टम ड्यूटी हिन जी रहिजी वई आहे ॿियूं शयूं रहिजी वियूं टैक्स जेके एफ ई डी फेडरल एक्साइज़ ड्यूटी कस्टम ड्यूटी इहे टई टेक्सिस जेके आहिनि उहे टार्गेट हासिलु न करे सघिया आहिनि इहा हाणे हिननि जी असांजे जी सूरत हाल आहे चोॾहं चोॾहं पर्सेंट जेको आहे टैक्स कलेक्शन जेको कयो वियो हुओ उनमें बि हिननि खे आयो आहे इहा सूरत हाल एक्साइज़ ड्यूटी में बि हिननि खे आयो इनकम टैक्स में रुगो हिननि परफॉर्म हाणे जेको मुल्क जी पाकिस्तान बिज़नेस काउंसिल आहे हिकिड़े मुल्क जे वॾनि वॾनि वापारियुनि जी मैन्युफैक्चर जी सर्मायादारनि जी बिज़नेस ग्रुप जो ग्रुप आहे हू चवनि था त हीअ जेके कॉस्ट ऑफ प्रोडक्शन वधी वेंदी पाकिस्तान इंटरनेशनल मार्केट में कंपीट न करे सघंदो प्रोडक्ट खे सर्विसिस खे तंहिंजे करे हुनजे टैक्स वधीक

त हीअ जेको तरीक़ेकार आहे टैक्स जो तव्हां इनकम टैक्स हणंदा वञो सेल्स टैक्स वधाए था वञो इनडायरेक्ट टैक्स हणंदा वञो सेल्स टैक्स वधाईंदा वञो इनकम टैक्स माण्हुनि जी वधाईंदा वञूं माहिरनि जो चवणु आहे त इहो no. जटादार तरीक़ो न आहे इहो न थींदो तव्हांजो टैक्स सां कलेक्ट ऐं इहो इहो तव्हां इहो हलो पिया हर साल नयूं नयूं शयूं हाणे हलो पिया जेसिताईं ताईं इहो चारि हज़ार टैक्स जेको चोरी थिए थो ऐं जेको रिटेलर आहे रियल इस्टेट आहे ऐं जेके वॾा माण्हू आहिनि उन्हनि खां टैक्स उहो त नथा वठो तेस तीन असरी इकोनॉमी बेहतर नीती हम फिलहाल अब हलू पाया एडॉक से आई एम एफ का छह अठ अरब डॉलर जो अची वो एडॉक से हलूँ पाया बिजली जहा बिल हड़ू पाया एडॉक हलू प हणंदा रो मे टैक्स बिजली के बिलन चाली का पंजताी सैकड़ों टैक्स है बिजली का बिल अस पंटी मतलब सौ सैकड़ों टैक्स चार्जिस पंटी रुपया ओरिजिनल कॉस्ट है बिजली की वसूल सत्तर रुपया कई वजी अंदाजों लगा पंटीहते पंटी रुपया सौ सैकड़ों टैक्स वसूल किया वजन था

डिजिटलाइज़ेशन कयो टैक्स जेके नथा ॾियनि उन माण्हुनि खे टैक्स नेट में आणियो पकड़ियो उन्हनि खे उते का बि एफट नज़र कोन्ह थी अचे चवनि ॾाढो था ॻाल्हि सॼी आहे त अॻूणो हिकिड़ो एफ बी आर जो चेयरमैन आहे उन उन किथे इंटरव्यू ॾिनो आहे हू चवनि चवे थो त पाकिस्तान जी इकॉनमी आहे उहा दुनिया जी चंद जेके इकोनॉमियूं तबाह थियनि पियूं हुन तरफ़ वञे पई उहो पाकिस्तान में हिकु आहे हाणे जेसीं ताईं असुलु टैक्सेशन सिस्टम ते न अचिबो

इहो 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 सम्झ में ॻाल्हि कान थी अचे असांजा जेके पॉलिसी मेकर्स आहिनि उमेद त घणी कयो वेठा पर आम माण्हू जी तकलीफ़ वधंदी वञे पई ऐं ॾुखयाई वधंदी